का हो संजय भाई? का करी भैया? अरे बतावा कैसे यार, इतना उदास आ देखा था यार, तोहरे चेहरे पूरी लाली खत्म हो गई बा। ले सुना भैया, बड़ा दिक्कत बा हमरे। सुनावा सुनाओ भाई सुनाओ। हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले। अरे भौजी के बतिया में गईले बौराई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले। कहो भाई, ये तो बड़ी बुरी दशा है। हाँ भैया, और सुनावा। सुना भैया। हंसी खुशी रहा भैया पहले परिवारवा, पहले परिवारवा हो, पहले परिवारवा, पहले परिवारवा हो, पहले परिवारवा। औ ते हम भौजी बिगाड़ दी घरवा, बिगाड़ दे घरवा, बिगाड़ दे घरवा, बिगाड़ दे घरवा, बिगाड़ दे घरवा। हंसी खुशी रहा भैया पहले परिवारवा, औ ते हम भौजी बिगाड़ दी घरवा। अरे घरवा में हमरे भौजी अगिया लगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले। कहो भाई, इतना निक तोहार भैया रहे यार, वो बतावे कि मेहरारू कहे पाई गए। और सुनावा भाई। का बताई भैया? सुनाओ भाई। ले सुना। सुनाओ भाई सुनाओ। पहले भैया हमरे हमका बहुत मोहाए, बहुत मोहाए हो, बहुत मोहाए, बहुत मोहाए हो, बहुत मोहाए। हथवा से अपने हथनवा खियाए, खानावा खियाए हो, खानावा खियाए, खानावा खियाए हो, खानावा खियाए। पहले भैया हमरे हमका बहुत मोहाए, हथवा से अपने हथनवा खियाए। कौन जादू देली भौजी भैया पे चलाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले। कहो भाई, तो तोहार कहानी बड़ी दुख भरी लागत है। हाँ राहुल भैया, और सुना आगे बतावत है। सुनावा ये भैया सुनावा। जियत जियत हमके दियले मुआई, दियाले मुआई हो, दियाले मुआई, दियाले मुआई हो, दियाले मुआई। खेत बाड़ी भैया सब लेहल लिखाई, दियाले लिखाई हो, दियाले लिखाई, दियाले लिखाई हो, दियाले लिखाई। जियत जियत हमके देहले मुआई, खेत बाड़ी भैया सब लेहले लिखाई, दिहले न हमरे भैया हमका एक पाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई, हमर भैया देले हमके घर से भगाई।
चुप हो जे भैया, जो नसीब में लिखा हुए हुए।